संगवारी हो, जय जोहार। 9 जून के एक फिल्म आत हे, तो सर कुछ आप मन ला कहना चाहत हे क्रांति सर? जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, बहुत सुग्घर फिल्म, बहुत कमेंट पढ़ता हूँ मैं कि एक अलग सब्जेक्ट में पिक्चर होना चाहिए, आना चाहिए। जी। तो 9 जून की जो पिक्चर आत हे वो कमाल के पिक्चर है, नारी सशक्तिकरण के ऊपर पिक्चर बने हे। जी। और मैं ओकर कहानी ला सुने रहे हूँ, तो बहुत कमाल के कहानी है, त्याग समर्पण के कहानी है। जी। आप मन के घर परिवार के कहानी है, आप मन के बहू बेटी मन के कहानी है, तो बहुत सुंदर कहानी है। जी। सागर पांडे जी के निर्देशन में बने हे, मनीष मानिकपुरी जी के सहयोग से। जी। एवरग्रीन विशाल पिक्चर में मोर ख्याल से डेब्यू करत हे, जी। लेकिन ओकर एनर्जी, मैं का बोलूँ, वो कमाल। रणवीर, हाँ, रणवीर सिंह है वो छत्तीसगढ़ के। जी, जी। अतना एनर्जी ओकर अंदर। जी। साथ में सिद्धार्थ डीओपी है, जी। तो कमाल के सिनेमेटोग्राफी आप मन ला देखे में मिली और बहुत सुग्घर सुग्घर कलाकार मन हे वो पिक्चर में। जी। मोर भाई, मोर लगते जिगर रवि साहू भी ओमा एक्टिंग करत हे, शंकर के कैरेक्टर है, बहुत कमाल के कैरेक्टर ओकर। जी। तो ओवरऑल बहुत सुग्घर पिक्चर है। 9 जून के तो मोला आप मन ला बोलना है कि जरूर जाओ और देखो पिक्चर ला, क्योंकि बहुत शानदार एक्सपीरियंस होने वाला है। जी, जी। तो संगवारी हो, ये रहिस क्रांति सर, क्रांति दीक्षित जी, जेन हा बताइस हवय कि आप मन ला 9 जून के काबर जाना चाहिए और ये फिल्म काबर देखना चाहिए, एक नवा कॉन्सेप्ट में और आप मन के मनोरंजन बर एक अलग ही फिल्म बने हे। तो बिल्कुल आप मन 9 जून के तैयार रहो अपन नजदीकी सिनेमा हॉल में देखे बर वैदेही। 9 जून।